जयकारा दुआरा पे आके काहे कोरे लो हाला पगलैले बाड़सन बोले लो खाली माई के जयकारा दुआरा पे आके काहे कोरे लो हाला बोलो ई कैसन कैले बाड़ो नया नया धंधा 10-20 लेके घुमतानी लवंडा नवरातन के ये भौजी दे दाना चंदा नवमी के ये भौजी दे दाना चंदा नवरात्र के ये भौजी दे दाना चंदा नवरात्र के ये भौजी दे दाना चंदा घर में उठा ले जा दे दाना चंदा काटो ए बाबू 51 के परचा कैसो त घर माँ के चलो ता खरचा ना ना फुसलावत अरे ना हो इतना तो कंजूस ना भइल जाला मैं के भक्ति में दान पुण्य कइल जाला हरदम हम ही से ले लो काहे पंगा पिटा जइबो 10-20 लेके घुमतानी लवंडा नवरात्र के ये भौजी दे दाना चंदा अरे नवमी के ये भौजी दे दाना चंदा नवरात्र के ये भौजी दे दाना चंदा नवरात्र के ये भौजी दे दाना चंदा अब की करा दे हम ही पूजनिया माई के चढ़ा दे गोटेदार चंदनिया अरे जिया भौजी ऐसे सेवा में मनवा लगौले रह तनी देवरों पे कृपा बनौले रह अब बंद कर कोइला पंदंगा अरे 10-20 लेके घुमतानी लवंडा नवरात्र के ये भौजी दे दाना चंदा नवमी के ये भौजी दे दाना चंदा नवरात्र के ये भौजी दे दाना चंदा नवरात्र के ये भौजी दे दाना चंदा अच्छा लो है 501 रुपया वाह भौजी वाह।